महासमुंद जिला के बसना म पुलिस ह एक ठन गाड़ी के जांच के दौरान तकरीबन 5 लाख रुपया जब्त करिन हावे। आरोपी मन ले पूछताछ करत हावे। चुनाव आयोग के निर्देश के आधार पे जिला प्रशासन और पुलिस प्रशासन डहार ले लगातार प्रदेश के सीमावर्ती इलाका में आने वाला गाड़ी के जांच करे जात हे। एमा कतको घाव नगद पैसा, आभूषण और कीमती सामान बरामद करे जा चुके हे। निर्वाचन आयोग और पुलिस के कहना है कि ये जम्मो सामान के उपयोग अवइया चुनाव में मतदाता मन ल प्रभावित करे बर या प्रलोभन दे बर बांटे के रूप में करे जा सकत रहिस हे। अइसने महासमुंद जिला के बसना पुलिस ह आज वाहन के जांच के दौरान एक कार म रखे 4,96,500 रुपए जब्त करे हे। पूछताछ के दौरान वाहन में बैठे व्यक्ति मन ये नगद रुपया के बारे में कोई दस्तावेज नहीं बता पाइन और संगे संग कोई ठोस जानकारी भी नहीं दे पाइन। एकर आधार पर पुलिस ह ये पूरा नगद रुपया ला जब्त कर ले हे और आरोपी मन के खिलाफ मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज।